दाई वो, ए दाई, दाई वो, सुनत हस वो, ए दाई। काय होगे बेटा, रोज चिल्लाते रहथस संझा बिहना, चाय, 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 चाय करते रहथस, काय कहत हस? 10 रुपया दे ना वो, 10 रुपया चाहिए मोला। काय रोज तोर 10 रुपया रे, काय करथस 10 रुपया ला? नहीं वो, 10 रुपया के हमन ठुल्लू खाबो। तोर पापा ला बोलत हँव, मोर करा तो 10 रुपया चिल्लर नहीं है, तोर पापा ला बोल देत हँव। हाँ जी, कहाँ गव जी, सुनत हो जी? काय कहत हस वो? बाबू ला 10 रुपया दे दव ना, ठुल्लू खाही परे। ए का रोज रोज के ठुल्लू, ठुल्लू खा खा के तो पेट खराब होथे, नहीं जानत हस? दे दे ना गा बाबू, 10च रुपया तो, आजेच खाहूँ, काल ले नहीं खाहूँ, ठीक है? दे दे गा, दे दे। दे दव जी, आजेच भर ए, काल ले नहीं खाय, दूसरा चीज खाही, आज भर ठुल्लू खान दव। रा, देखत हँव, चिल्लर हे कि नहीं मोरो करा जी, 10 रुपया। 10 रुपया दे बर अति आनाकानी कानी करत हस, तोरेच लइका तो ए। नहीं, मैं भगवान के कहत रहें। 5 रुपया में काम चलही बाबू? नहीं वो, 10 रुपया दे दे, दू ठा आनी हो, दू ठा के तहाँ ले एक ठा ला छोटे बाबू खाही, एक ठा ला मैं खाहूँ। 10 दे दव, 10 दे दव। ले धरा। हाँ, दे, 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 दे। तो हाँ, मैं जात हँव, ठुल्लू खा के आत हँव। जात हँव ओ दाई, दुकान में जात हँव, कछु अनबनवा हे तो पैसा दे, आन दिहाँ। नहीं लागे रे बाबू, लागे तो पापा जाही ना। दे दे ना, कछु मंगवाबे तो पैसा दे दे, राखे तो हस पैसा ला, दे दे ना, कछु मंगवाबे तो। मैं कतक जात रही, हमें बूता करना देखत नहीं हस। नहीं लागे का समझ नहीं आवत हे।